میں بھی جاتے ہیں, مسجدوں میں بھی جاتے ہیں, ان کا مقصد یہی ہے کہ ہم جیت جائیں اور ہمیں عہدہ اور منصب مل جائے. یہ دو چیزیں اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے اس امت کے لیے, اس کے دین کے لیے سب سے زیادہ خطرہ بتلایا تھا کہ جس انسان کے اندر مال کی حرص اور عہدہ اور منصب کی لالچ پیدا ہو گئی, پھر اس کا دین خطرے میں پڑ جاتا ہے. میرے بھائیوں, میں یہ نہیں کہتا اور نہ یہ اسلام کہتا ہے کہ مال مت کماؤ, بلکہ رب یہ کہتا ہے کہ نماز پڑھ لو, رزق کی تلاش میں نکل جاؤ, مال کماؤ. مال زندگی کی ضرورت ہے, مال انسان کے لیے ضرورت ہے, لیکن اسلام کے حدود سے آگے بڑھنے کی کوشش مت کرو. حرام مت کماؤ, حلال کماؤ, آگے بڑھنے کی کوشش نہ کرو. ادب کے دائرے میں رہ کر کے, اسلام کے دائرے میں رہ کر کے مال کو کماؤ. تمہیں دنیا کے اندر مال کی ضرورت ہے, کمانا پڑے گا, لیکن اللہ کو مت بھولو, آخرت کو مت بھولو. دنیا کے چکر میں رب کو ناراض کرنے کی کوشش نہ کرو, ورنہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے مثال دے کر کے سمجھا دیا کہ یہ دنیا کی عیش و عشرت میں اگر تم نے زندگی گزار لیا اور اللہ کو ناراض تو کر لیا, قیامت کے دن جہنم ملے گی, تو یاد رکھو یہ سودا تمہارے لیے مہنگا پڑ جائے گا. لیکن اگر تم نے دنیا کے اندر غربت میں زندگی گزار لی اور قیامت کے دن جنت مل گیا, تو یہ سودا تمہارے لیے مہنگا نہیں ہوگا. نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم نے مثال دے کر کے سمجھایا. صحیح مسلم شریف کی روایت ہے, اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں قیامت کے دن اللہ تبارک و تعالی ایک مالدار کو لائے گا جس نے دنیا کے اندر اپنی پوری زندگی عیش و عشرت میں گزاری, ناز و نعمت میں گزاری, رہنے کے لیے گھر تھا, کھانے کے لیے اچھی اچھی نعمتیں موجود تھی, برانڈڈ کپڑا پہنا کرتا تھا, سب کچھ اس کے پاس تھی, گاڑیاں بھی موجود تھی, بنگلوں میں رہا کرتا تھا, کوئی پریشانی دنیا کے اندر لاحق نہ ہوئی. اللہ اس انسان کو, وہ جہنمیوں میں سے تھا, رب کو ناراض کر چکا تھا, اللہ رب العالمین اس انسان کو جہنم کے اندر داخل کرے گا, نکال کر کے پھر سوال کرے گا, اے بندے خدا بتا, اے میرے بندے بتا, دنیا کے اندر تجھے کوئی نعمت یاد ہے کہ نہیں؟ وہ انسان جس کی ساری زندگی سکھوں میں گزر گئی تھی, کوئی دکھ لاحق نہ ہوا, ایک مرتبہ جہنم کا سزا چکھنے کے بعد رب کے سامنے کہے گا, اللہ اے اللہ مجھے کوئی نعمت یاد ہی نہیں ہے, ایسا لگ رہا ہے کہ میری زندگی دکھوں میں گزر چکی ہے. دوسرا انسان اللہ رب العالمین لائے گا جس کی زندگی دکھوں میں گزر گئی تھی, رہنے کے لیے گھر نہیں تھا, کھانے کے لیے اچھے کپڑے نہیں تھے, کھانے کے لیے اچھی نعمتیں نہیں تھی, پہننے کے لیے اچھے کپڑے نہیں تھے, ہمیشہ بیماریاں رہتی تھی, پریشان رہتا تھا, لیکن رب کو راضی کیا تھا, رب کو خوش کیا تھا. اللہ اسے ایک مرتبہ تھوڑی دیر کے لیے جنت کے اندر داخل کرے گا, نکال کر کے فوراً سوال کرے گا, اے بندے خدا بتا, اے میرے بندے بتا, کیا دنیا کے اندر تجھے کوئی دکھ یاد ہے کہ نہیں؟ وہ انسان جس نے دنیا کے اندر اپنی ساری کی ساری زندگی دکھوں میں گزار دی تھی, جنت کا ہلکا سا مزہ چکھنے کے بعد کہے گا, اللہ مجھے دنیا کی زندگی میں کوئی دکھ لاحق ہی نہ ہوا, وہ دکھ کو بھول چکا ہوگا. اسی لیے میرے بھائیوں, ہم یہ کہتے ہیں دنیا کے پیچھے اتنا نہ پڑ جاؤ کہ رب کو بھول جاؤ, اور دنیا کی عیش و عشرت میں رب کو بھول کر کے قیامت کے دن جیسے ہی جہنم میں جاؤ دنیا کی عیش و عشرت بھول جاؤ گے. اس لیے رب کو راضی کرنے کی کوشش کرو. دنیا کے اندر تمہیں تکلیفیں رہیں گی, رب راضی ہو گیا, جنت مل گئی, جنت میں جانے کے بعد دنیا کی تکلیفیں بھول گئی, تو یاد رکھو یہ سودا تمہارے لیے مہنگا نہیں ہوگا. اور ایسے ہی ہمیں دنیا کے اندر رہ کر کے آخرت کی تیاری کرنی چاہیے. میرے بھائیوں اور دوستو, اسی لیے رب العالمین نے کہا وَمَا الْحَيَاةُ الدُّنْيَا إِلَّا مَتَاعُ الْغُرُورِ, یہ دنیا کی زندگی صرف اور صرف دھوکے کا سامان ہے. دھوکا کیسے ہے؟ ایک انسان پوری زندگی محنت کرتا ہے, کماتا ہے, پراپرٹی بناتا ہے, اچھا گھر بناتا ہے, اور اچھا گھر بنانے کے لیے پوری زندگی محنت کرتا ہے. جیسے ہی اس کی زندگی کی آخری سانس ختم ہوئی, موت کا فرشتہ آیا,
बेटा कहेगा मेरे बाप को जल्दी ले चलो कब्रिस्तान में पहुंचा दो। बेटा ये नहीं सोचेगा कि मेरे बाप ने बड़ी मेहनत की थी, बड़ी मेहनत से मेरे बाप ने कमा करके इस घर को बनाया था, अभी रहने दो, अभी कुछ दिन मेरे बाप को रहने दो, एयर कंडीशन में रहने दो, अभी दफन मत करो। बल्कि बेटा कहेगा जल्दी ले चलो, अब इसका ठिकाना मिट्टी के अंदर ही है। एक बाप जिसने मेहनत करके लग्जरी गाड़ियां खरीदी थी, रब को नाराज करके जैसे ही इंतकाल होता है, बेटा ये नहीं कहेगा मेरे बाप को इस गाड़ी के अंदर बिठा करके कब्रिस्तान ले चलो, बल्कि ये कहेगा उसी चारपाई पर ले चलो जिस चारपाई पर एक साइकिल से चलने वाला इंसान को भी ले गया था। उस इंसान को कहेगा मेरे बाप को ले चलो, उसी चारपाई से ले चलो, कब्रिस्तान के अंदर दफन कर दो। जो आपने मेहनत की थी, जो आपने बड़ी तकलीफों से बर्दाश्त करके बड़ी मुसीबतें और परेशानियों को झेल करके घर को बनाया था और गाड़ियां खरीदी थी, ये धोखा दे चुकी है। अब तुम कब्र के अंदर तुम्हारा अमाल काम आएगा जो तुमने रब को राजी करने में तो अपनी जिंदगी नहीं गुजारी। इसलिए अल्लाह रब्बुल आलमीन कहता है वमल हयातुद दुनिया इल्ला मताउल गुरूर, ये दुनिया सिर्फ और सिर्फ धोखे का सामान है। अब आइए देखते हैं कि हमारे अस्लाफ किस तरीके से इस दुनिया के अंदर अपनी जिंदगी गुजारा करते थे, वो कैसे इस दुनिया के अंदर रहा करते थे। तारीख की किताबें उठा करके देखो, सीरत की किताबें उठा करके देखो, ऐसे ऐसे दर्दनाक वाकये मिल जाएंगे कि आपको रोने पर मजबूर कर देगी। हजरत सालिम बिन अब्दुल्लाह बिन उमर बिन खत्ताब रज़ियल्लाहु ताला अन्हु का वाकया मिल जाएगा। सालिम बिन अब्दुल्लाह ये उमर बिन खत्ताब रज़ियल्लाहु ताला अन्हु के पोते हैं, यानी अब्दुल्लाह इब्न उमर के बेटे हैं। सालिम बिन अब्दुल्लाह ये एक मर्तबा खाने काबा का तवाफ करने के लिए जाते हैं, खाने काबा का तवाफ कर रहे हैं, उधर से एक बादशाह भी आया हुआ था, नाम है हिशाम बिन अब्दुल मलिक। हिशाम बिन अब्दुल मलिक जब खाने काबा का तवाफ करने के लिए आता है और उनके बारे में पता करता है, पता चलता है कि ये अमीरुल मोमिनीन उमर बिन खत्ताब रज़ियल्लाहु ताला अन्हु के पोते हैं। सालिम बिन अब्दुल्लाह बिन उमर बिन खत्ताब रज़ियल्लाहु ताला अन्हु के पास जाकर के कहता है, अरे सालिम जो कुछ मांगना है तो मुझसे मांग ले, मैं बादशाह हूँ। हिशाम बिन अब्दुल मलिक कहता है कि मुझसे मांग ले जो कुछ मांगना है। सालिम बिन अब्दुल्लाह कहते हैं मुझे शर्म महसूस होती है कि खाने काबा के पास खड़े होकर के रब को छोड़ करके उस इंसान से मांगू जिस इंसान को उसी रब ने दिया। मुझे ये शर्म महसूस हो रही है कि खाने काबा के पास खड़े होकर के अल्लाह को छोड़ करके तुझसे मांगू। वो बादशाह उसकी आवाज बंद हो गई। तवाफ करने के बाद बाहर निकलता है, सालिम बिन अब्दुल्लाह से फिर मुलाकात करता है, कहता है ऐ सालिम बिन अब्दुल्लाह अब तो तुम खाने काबा के पास नहीं हो, अब जो कुछ मांगना है तो मुझसे मांग ले। सालिम बिन अब्दुल्लाह कहते हैं अरे मेरे भाई क्या तू मुझे दुनिया की चीजें अता करेगा या आखिरत की चीजें देगा? वो कहता है आखिरत की चीजें तो हमारे बस में नहीं है, दुनिया की चीजें जो अल्लाह ने दिया है बस वही तुझे दे सकता हूँ, थोड़ी बहुत जो अल्लाह ने दिया है वही दे सकता हूँ। सालिम बिन अब्दुल्लाह बिन उमर बिन खत्ताब का जवाब तो सुनो। सालिम बिन अब्दुल्लाह कहते हैं मेरे भाई जिस रब ने तुझे दुनिया दिया है और जिस अल्लाह के हाथ में ये दुनिया है, मैंने उस रब से कभी दुनिया नहीं मांगी। मेरे हाथ जब रब के सामने उठे कभी दुनिया के लिए नहीं उठे, आखिरत के लिए उठे। अरे मेरे भाई जब मैं रब से दुनिया नहीं मांगा, जिस रब ने तुझे दुनिया दिया, मेरे भाई मैं तुझसे दुनिया कैसे मांग सकता हूँ? मैं ये चाहता हूँ रब राजी हो जाए, अल्लाह खुश हो जाए, आखिरत में हमें जन्नत मिल जाए, बस यही हमें चाहिए। हमें दुनिया नहीं मिले, हमें दुनिया ना मिले कोई बात नहीं है, बस रब राजी हो जाए। ये हमारे असलाफ थे जो इनकी सोच हमेशा आखिरत के लिए हुआ करती थी, दुनिया इनकी टारगेट नहीं हुआ करती थी। एक आखिरी हदीस जो पूरी खुतबे जुमा का खुलासा है, सुनन इब्न माजा की रिवायत है। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहते हैं मन कानतिल आखिरतु हम्महु, जिस इंसान का इरादा आखिरत होता है तो
दुनिया उस इंसान के पास चल करके आती है, अल्लाह रब्बुल आलमीन उसकी निगाहों में मालदारी को डाल देता है, उसके तमाम मामलात को अल्लाह मिला देता है। यानी जो इंसान दुनिया के अंदर रह करके ये सोचता है रब राजी हो जाए, अल्लाह राजी हो जाए, आखिरत मिल जाए, दुनिया उसकी तरफ भागती हुई आती है, अल्लाह उसकी निगाहों में मालदारी को डाल देता है। कम पैसे वाला है फिर भी सुकून के साथ जिंदगी गुजार रहा है, छोटी सी घर है सुकून के साथ जिंदगी गुजार रहा है, अल्लाह उसके तमाम मामलात को मिला देता है, वो रब को भी राजी कर लेता है। वमन कानतिद दुनिया हम्महु, लेकिन जिस इंसान का इरादा दुनिया होता है वो चाहता है दुनिया मिल जाए, अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहते हैं अल्लाह उसकी निगाहों में फकीरी को डाल देता है। करोड़ों का मालिक होने के बावजूद भी हमेशा डरता है कहीं बीमारियां ना आ जाए, कहीं ये पैसे डाकू लूट ना ले, उसके दिल के अंदर डर महसूस होता है। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहते हैं अल्लाह रब्बुल आलमीन उसकी निगाहों में फकीरी को डाल देता है, उसके तमाम मामलात को बिखेर देता है, वो उसी में उलझ जाता है और दुनिया उसे उतना ही मिलती है जो उसके मुकद्दर में लिखी हुई होती है। मालूम ये चला कि ये दुनिया, खुलासा यही है, ये दुनिया आखिरत के नजदीक, आखिरत के मुकाबले में बिल्कुल हकीर और कमतर है, रब के नजदीक एक मच्छर के पर के बराबर भी नहीं है। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने भी इस दुनिया से कभी दिल नहीं लगाया। इसलिए हमें चाहिए कि दुनिया की जिंदगी जो रब ने दी है, इस जिंदगी में रह करके हम रब को राजी करने की कोशिश करें। इस्लाम ये नहीं कहता कि माल न कमाओ, इस्लाम ये नहीं कहता कि रिस्क की तलाश में मत निकलो, बल्कि इस्लाम माल कमाने की इजाजत देता है, बिजनेस करने की इजाजत देता है, तजारत करने का इजाजत देता है, लेकिन इस्लाम के हुदूद में रह करके हराम और हलाल की तमीज करके ऐसा ना हो कि रब को भूल जाओ, ऐसा ना हो जिस मकसद के लिए अल्लाह ने भेजा उस आखिरत को भूल जाओ, बल्कि दुनिया के अंदर दुनिया उतना ही कमाओ जितने में गुजारा हो जाए। हमारा टारगेट तो आखिरत ही है, जो आखिरत कभी खत्म होने वाली नहीं है, जहां हम सबको दुनिया के अंदर किए गए अमलों का हिसाब देना पड़ेगा। इसलिए हमें भी चाहिए कि दुनिया के पीछे ना पड़ करके बल्कि आखिरत के लिए तैयारी करें, क्योंकि हम सबको उसी अल्लाह रब्बुल आलमीन के पास लौटना है। अल्लाह रब्बुल आलमीन से दुआ करते हैं बारे इलाहा तो हमारे दिलों के अंदर फिक्र आखिरत को डाल दे, ऐ अल्लाह तो हमारे दिलों से दुनिया की मोहब्बत को निकाल दे, ऐ अल्लाह तो माल के फितने से हमें बचा ले, ऐ अल्लाह तो हमें दुनिया के अंदर नेक अमल करने की तौफीक दे दे। ऐ अल्लाह जब तक हम इस दुनिया के अंदर जिंदा रहें, ईमान की हालत में जिंदा रहें, और जब खात्मा हो तो इस्लाम की हालत में खात्मा हो। आमीन। व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।